मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। नौ दिन नौमी हमें करबौ, 9 दिन सही के साज हम देबौ। 9 दिन नौमी हमें करबौ, 9 दिन सही के साज हम देबौ। मैया के चरण में करबौ हम प्रणाम गे, दिल से दिहा आशीर्वाद गे ना। मैया के चरण में करबौ हम प्रणाम गे, दिल से दिहा आशीर्वाद गे ना। पान डाल गे सहा तो बहिन मैया यही है एक साथ गे, तोहरे मैया हम बहन लियो पान डाल गे सहा तो बहिन मैया यही है एक साथ गे। चढ़ैबौ फूल पति संग सुनने नारियर पर, दिल से दिया आशीर्वाद गे ना। मैया के चरण में करबौ हम प्रणाम गे, दिल से दिया आशीर्वाद गे ना। दिल से दिया आशीर्वाद दिल से दिया आशीर्वाद गे ना। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। लहल का चुनरी मैया के रखबौ घर में, जहल दिस मैया चढ़ैबौ तोरा हम गे। लहल का चुनरी मैया के रखबौ घर में, जहल दिस मैया चढ़ैबौ तोरा हम गे। तोरा के सराज जलादन करतौ सुन पूजा गे, दिल से दिहा आशीर्वाद गे ना। मैया के चरण में करबौ हम प्रणाम गे, दिल से दिहा आशीर्वाद गे ना। 9 दिन नौमी हमें करबौ, 9 दिन सही के साज हम देबौ। 9 दिन नौमी हमें करबौ, 9 दिन सही के साज हम देबौ। मैया के चरण में करबौ हम प्रणाम गे, दिल से दिहा आशीर्वाद गे ना। मैया के चरण में करबौ हम प्रणाम गे, दिल से दिहा आशीर्वाद गे ना। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।